जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया व्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 16 जुलाई और दिन संडे हरे संगवारी हो, रविवार इतवारी हरे संगवारी हो, और हमर गांव के हरे दूसरा इतवारी। तो आज तो भी त्यौहार जैसे ही है और आज तो गांव में कुछ कुछ होथे तो फिर एकदम त्यौहार जैसे लगथे। और कल ओरिजिनल त्यौहार हरे संगवारी हो, तो काली हरे हरियाली तिहार। तो हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरियाली के आप सब झन ला बहुत बहुत बधाई हो संगवारी हो, गाड़ा गाड़ा शुभकामना हो। तो हरेली तिहार कैसे मनाहूँ तेकर वीडियो तो मैं जरूर बनाहूँ मैं, हाँ, और अपलोड भी करहूँ। तो आप सब झन देखो संगवारी हो मोर वीडियो कैसे रही तेला। तो ठीक है, आप सब संगवारी मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, तुमन मोर चैनल ला सब्सक्राइब करे हो, लाइक करे हो, शेयर करे हो, ओकर लिए। तो ऐसने ही मया दुलार बनाए रखो संगवारी हो, ताकि मैं हा आगे भी अच्छा अच्छा वीडियो बना सकूँ और आप तक पहुँचा सकूँ संगवारी हो। तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, मोर ऐसने मया दुलार बनाए रखो और मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो संगवारी हो। संगवारी हो, हमन अभी शाम को चढ़े हन छत में और एकदम मस्त मौसम है, देखो एकदम मस्त मौसम है। सुबह पानी गिरत रहिस हे, लेकिन अभी मौसम साफ है, लेकिन थोड़ा थोड़ा एकदम बादल छाए है, एकदम सब तरफ हरियाली हरियाली संगवारी हो। एकरे सेती हरेली तिहार मानथे कि सब तरफ हरेली ही हरेली। तो देखो संगवारी हो, माला हा आ गे हे, हमन लाए बर गे रहे, सरप्राइज दे बर गे रहे। माला, तोर पता रहिस हे आने वाला रहे हमन हा? नहीं। और कैसे लागिस हमन गे हन त तोला? अच्छा लागिस हे मोला, सरप्राइज दे हो तुमन हा। तो मिलो संगवारी माला से, माला जो गिस त हमला कितना दुख लगत रहिस ना, से हमन रोत रहे न रे, लेकिन माला नहीं रोई संगवारी हो, एकदम मस्त गाड़ी में बैठ के गिस हवे। पानी गिरत। हमन कतना रोहन संगवारी हो, लेकिन ए नहीं रोइस माला हा। मैं रोहों संगवारी हो, ओ दिन पानी गिरत रहिस त मोर आंसू अउ पानी एके हो गई, त काला दिखी। एकदम सफेद झूठ संगवारी हो, नहीं रोत रहिस, एकदम हाँसत रहिस हे हा। अउ अभी भी गे हन ना तो नहीं आंव बोलत रहिस हे, फिर भी हमन जबरदस्ती धर के लाए हन। हाँ संगवारी हो, एमन खुदे मोला लाने ल गे रहिस, पिकअप करे ला, पिकअप। मोला तोर हॉस्टल हा। मोला बड़ा असकट लागथे उहाँ, रूम से गार्डन, गार्डन से रूम, अउ कोई संगवारी नहीं है उहाँ हाँसे बर। हाँसे बर? हाँसे बर घलो संगवारी लागथे। त जैसे कि तुमन हाँसत हवे, देख, कतना अच्छा लागत मोला। त उहाँ एकदम असकट लागथे एकदम। घूमे के मौका ही नहीं मिले। अच्छा, ठीक है। तुहन मन के याद आए अब्बड़। अतना बेर भाभी सन ब्लॉग बनात रहन कहिके। अच्छा लागे। हमन मिस करन तोला, हमन वीडियो में बतान, तोर लिए गाना भी गाए रहे ना, हमन का गाना गाए रहे? कैसे भुलाबो तोला। गाना गाए रहे। वीडियो में बने रहो और वीडियो के मजा ले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज मोर दिन के शुरुआत होइस हे सुबह के चाय नाश्ता से, जैसे कि आप मन देखत हो चीला रोटी और चाय के साथ। तो फिर संगवारी हो, आज तो हमर घर नाश्ता में बने रहिस हे चीला रोटी। तो थोड़ा देर बाद देखेंव संगवारी हो कि बड़ी माँ हमर घर के सामने रखा है गिट्टी में कुछ डालत रहिस हे। तो डालत रहिस संगवारी हो, चावल ला जब धोथन तो जो पानी बचथे ना, जेला छत्तीसगढ़ी में चरोहन बोलथे, ओला डालत रहिस संगवारी हो। तो मैं पूछे हूँ कि ऐसे काबर करथे ऐसे करके, तो फिर बड़ी माँ बतात रहिस हे कि एकर से डाले से जो कुत्ता मन है ना संगवारी हो, ओमन वहाँ पे आके चीची करथे, ओ नहीं करे ऐसे करके। तो कौन कौन संगवारी मन है एकर बारे में जानत रहे हो, ते मन ह कमेंट करके जरूर बताओ संगवारी। मैं तो पहली बार देखे हूँ। और कुछ देर बाद में आके अपन बेटू ला नहलाए बर, तो देखो अपन बचपन के आनंद लेके कैसे मोर बेटू नहात रहिस हे, ओला पानी से निकालत रहे हूँ तो फिर रोत रहिस संगवारी हो। उतना समय धूप बहुत ज़्यादा रहिस हे, तो फिर मैं नहलात रहे हूँ बहुत देर तक के ओला, और अपन बचपन के आनंद लेत रहिस हे, मजा लेत रहिस हे, और खुश देख के हमन भी सब खुश होत रहे संगवारी हो। फिर मोर बेटा ह बहुत हंस हंस के मस्ती कर करके नहात रहिस हे, देखो जैसे कि नहात हे ओह वीडियो में। फिर मैं ओला नहला खिला के तैयार करना संगवारी हो, सुला भी दे रहे हूँ। फिर सो के उठे के थोड़ा देर बाद ओह जल्दी से उठ गे। लइका मन तो कुकरी नींद के होथे संगवारी हो, थोड़ा देर सुताबे, कुछ काम करूँ के बोलबे, लेकिन ओकर से पहले वो उठ जाथे ओह। तो फिर उठ के वो खेलत रहिस हे वॉकर में, जैसे कि ओला बहुत पसंद है वॉकर हा। तो फिर वो खेलत रहिस हे पर्दा के साथ, जैसे कि वो देखो पर्दा दिखत ना, तो हवा में जैसे उड़त रहिस हे संगवारी हो, तो फिर जाए ओला पकड़े बर, फिर हवा में ऐसे बंद हो जात रहिस ना, छोड़ देत रहिस हे। लेकिन जैसे फिर हवा में उड़े लग जात रहिस हे, फिर वो जाके पकड़ लेत रहिस हे जल्दी जल्दी से कि उड़त हे मोर तरफ, आत हे ऐसे करके। तो एला देख के हम सब झन हंसत रहिन, है ना, ओकर खेल के आनंद लेत रहिन हमन भी हा। अरे भगवान, डोकरी कुरिया निकल। तो हमन जैसे ही बाजार में ब्लूटूथ के खेल के आनंद लेत रहे संगवारी हो, तो ओ तरफ गाड़ी के हार्न के आवाज़ आइसे, तो वहाँ पे आए रहिसे गैस सिलेंडर वाला, जेला हमन ला भरवाना रहिसे। हमर गैस काफ़ी दिन से खत्म हो गई संगवारी हो, तो फिर वही ला भरवाए बर हमन ह गैस ला बाहर निकाल के रखे, मतलब गैस के सिलेंडर ला। तो फिर सरकार ह भी बहुत अच्छा सुविधा निकाल दे संगवारी हो कि देखो घर पहुँच सेवा, सिलेंडर ह अपन घर के पास ही भरा जथे, लेकिन गाड़ी के कुछ चार्ज एक्स्ट्रा दे ल पड़थे ओला। लेकिन फिर भी कोई बात नहीं, बाहर में जाके भरवाए से अच्छा घर के सामने में ही फोन पे में, मतलब सॉरी, कुछ भी करके भरवा लो, कैश या तो फोन पे से। तो फिर हमन तो फोन पे से करवा रहे हैं, परी के पापा वहाँ से बैलेंस डाले रहिसे। अब ये जो फूल दिखा संगवारी हो, गर्मी के दिन में पूरा मुरझा चुके रहिसे, लेकिन जैसे ही पानी गिरिसे तो फिर ये फूले लगिस संगवारी हो। और काकर काकर घरे फूल हे तो जरूर कमेंट करके बताओ, फूल ला का बोलथे तो ओला बताओ। तो फिर मेर बेटी स्कूल से आ गे रहिसे तो फिर वो परेशान करे लग गे रहिसे, जैसे कि रोज करथे वो ह। तो आज ओकर डिमांड रही संगवारी हो मैगी के, तो फिर मैं ह मैगी में डाले बर ये देखो कड़ी पत्ता, मीठी पत्ता या तो जो भी मीठा लीम आप मन जानथो नाम से, ओला मैं तोड़त रही हूँ, काबर के परी ह तो मिर्ची वाला नहीं खाए, तो फिर मैं वही कड़ी पत्ता और टमाटर प्याज के तड़का से ही बनात रही हूँ नॉर्मल सी वाला। तो मैगी ला बोलथे संगवारी हो 2 मिनट के, लेकिन 2 मिनट नहीं लगे बनाए में, तो टाइम लग जाथे। और 2 मिनट वाला भी बनथे, लेकिन ओमे उतना स्वादिष्ट नहीं लगे मोला। और परी तो ऐसे वाले खाए भी नहीं, वो ऐसे ही देखो जैसे तड़का लगा के प्याज टमाटर के तड़का और भून के बनाबे, वो वाला पसंद करथे। और चाव से खाथे संगवारी हो। तो ये जगह मैं डालत रही हूँ तड़का, जैसे कि डाले हूँ प्याज और वो का हरे, कड़ी पत्ता, टमाटर। और ये देखो कुछ देर में बन के हो गए रेडी मोर बेटी के खाए बर। फिर पापा ला लाए रहिसे घर के लिए राशन सामान संगवारी हो, जैसे कि सामने त्यौहार आने वाला है तो घर के सबो राशन सामान ला लाए रहिसे, तो मैं सब ला पैक करत रहे संगवारी हो। तो ये जगह मैं करत रहे हूँ गेहूँ के आटा ला डालत रहे हूँ ओकर डब्बा में। तो फिर वही रिकॉर्डिंग करत रहे हूँ, मैं रिकॉर्डिंग कर पात रहे हूँ संगवारी हो। मैं बाकी सामान ला जब करूँ तो फिर मेरे पास मोबाइल ही नहीं रहिसे, तो फिर बाद में आ गइसे तो फिर मैं मोबाइल मंगवा हूँ। तो फिर अनसुईया पीछे से रिकॉर्ड करत रहिसे। तो फिर ये देखो गेहूँ के आटा हरे और बाकी सब राशन सामान तो रखा चुके रहिसे, तो फिर वही ला रखत रहे हूँ। फिर दाल ला डालत रहे हूँ संगवारी हो, तो फिर दाल मोर से गिर गे रहिसे, जैसे कि दिखत हे वीडियो में। तो फिर उमे भी दिक्कत हो गे रहिसे थोड़ा से, पाँच सबो दाल नीचे गिर गे रहिसे, तो ओला भी समेटे हूँ। और फिर देखो सब हो गए भी काम हम रेडी फिनिश हो गए। और सामने त्यौहार आने वाला संगवारी, हरेली तिहार आने वाला है अभी। तो फिर कुछ देर बाद परी के कान में आवाज़ आ गई संगवारी हो, कुछ खाए के वाला आवाज़ आथे, तो फिर जैसे ही वो घर से निकलथे तो फिर पैसा मांगत रहिस वो ह, तो फिर वो बोलत रहिस कि कैश के बदला भी देथों करके, तो मैं थोड़ा सा कैश ऐसे ही दे दे रहे हूँ। तो देखो और कैश मंगवात रहिस परी से वो ह कि जा तोर मम्मी से और मांग के लाना है ऐसे करके। तो फिर मैं बोले हूँ नहीं है भैया, मैं आज ही दूसरा सामान खरीद डरे हूँ कैश से, ऐसे करके बोले हूँ। तो फिर बोलिस कोई बात नहीं ऐसे करके, और परी ले एक ठो कोहा दे दिसे संगवारी हो, लेकिन वो इतना छोटे से रहिसे, वो दिखत ना एक पैकेट, तो वही हरे थोड़ा से एक पैकेट रहिसे, एक मुट्ठी, एक चिमटी से होइसे, सब से समेटिस ना, तो एक चिमटी होइसे। बचपन में हमन भी बहुत खान संगवारी हो, अपन अपन बचपन में इसने कमेंट में जरूर बताओ, और तुमन का का नाम से जानथो तो बताओ कमेंट में। परी तोला अच्छा लगथे बेटा? हाँ, हम एक आध बार नान के रात तक खाना। अभी ते नान चुन हस रे। तो संगवारी हो, आज शाम के सब्जी में बनात रहे हूँ मैं ह करेला के भरता। तो देखो, करेला के भरता बनात रहे हूँ संगवारी हो मैं ह। तो फिर पूरा रेसिपी तो नहीं बनाऊँ, बस थोड़ा सा ही बना पाए रहे हूँ। और सोच रहे हूँ कि लास्ट में पूरा बना के दिखाऊँ करके, तो वो भी भूल गए मैं बनाए बर। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक देखे बर आप सब झन के बहुत बहुत दिल से धन्यवाद संगवारी हो। और जेमन मोर चैनल में नया हो संगवारी हो, मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, तो प्लीज़ मोर चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो संगवारी हो। बस इतना ही रिक्वेस्ट है आप सब झन के। और वीडियो ला तो लास्ट तक देखथो तो ओकर लिए तो बहुत बहुत धन्यवाद है ही। मैं तो हमेशा ही बोलता हूँ आप सबके बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। तो धन्यवाद के सिवा और कुछ कर भी तो नहीं सको संगवारी हो। तो ठीक है, मिलथन नया वीडियो में नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय।